सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नया सत्र में लइकन के 1 अप्रैल से पढ़ावल जायत एनसीईआरटी के किताब। क्लास 6 से 8 तक के किताब स्कूल में पहुंचावल जा रहल हे। कल जगह जगह मनावल गेल शहीद दिवस पर शहीद दिवस समारोह। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भगत सिंह, सुखदेव और राजगुरु के देलन श्रद्धांजलि। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार अपन आवास पर देलन दावते इफ्तार। राज्यपाल के अलावे बड़ी संख्या में होलन लोग शामिल। बिहार के पूर्व मुख्यमंत्री लालू यादव कहलन कि उनकर बेटा तेजस्वी के मुख्यमंत्री बने से कोई न रोक सका है। मणिपुर में जस्टिस गवई कहलन संविधान और बातचीत से भेटाए मणिपुर में समस्या के हल। दिल्ली हाईकोर्ट के न्यायाधीश यशवंत वर्मा के घर में जरित नोट के वीडियो जारी कयल गेल। टायर पंचर होवे से डिवाइडर से टकरायल NH 31 पर एगो स्कॉर्पियो, जेकरा में 4 आदमी के मौत हो गेल तब 5 आदमी हो गेलन घायल। रूस यूक्रेन के कैकन शहर पर दागल ताबड़तोड़ ड्रोन, 7 आदमी के है मौत के खबर। अमेरिकी विमान कंपनी बोइंग 180 कर्मचारी के देखौलक बाहरे के रास्ता। बंधक सभे के रिहाई लेल इजराइल के राजधानी तेल अवीव में इजरायली अपन आवाज कैलन बुलंद। हमास के बड़गर नेता अल वरदाविल के हो गेल है मौत, ऐसा इजराइल दावा कर रहा है। कनाडा में 28 अप्रैल के करावल जाए आम चुनाव। भगत सिंह चिंतन मंच आजाद पार्क में याद कैला भगत, सुखदेव और राजगुरु के शहादत। आजाद पार्क गया में पासी हुंकार महासम्मेलन के आयोजन कैल गेल। गया जी में निकालल जाए रामनवमी के सबला बड़गर जुलूस, जकर तैयारी शुरू कर देवल गेल है। टेकारी में एक रात 2 गो दुकान में तब 2-3 गो घर में हो गए चोरी। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में हैदराबाद राजस्थान रॉयल के 44 रन से हरा दिलक। ईशान किशन 47 गेंदा में बनौलन नाबाद 106 रन, जे आईपीएल में सबला तेज शतक है। उन्हें चेन्नई मुंबई के हरा दिलक। लखनऊ में फिट इंडिया साइकिलिंग के आयोजन कैल गेल। प्रियंका स्लोवाकिया में 35 किलोमीटर स्पर्धा में बनौलन राष्ट्रीय रिकॉर्ड। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि तापमान 3-4 डिग्री ऊपरे चढ़त। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।